हेलो जी, तो राम राम सारया नै। आज के हमारे व्लॉग की शुरुआत होती है सुबह सुबह लड्डुओं के साथ। म्हारे पड़ोस में होया था लड़का और वो सामने दे के गए थे लाडू, तो फिर ये विशेष कै आगै धर दिए। ये देखो, विशेष ने दोनों तीनों लाडू ठा के हाथ में ले रहा। यो देखो, मैं इसके कान कैमरा करूँगा, मेरे कान कैमरा ना करे, इन्हें देख ले, इसके न्यारी होई रहवै। और फिर ये देखो, मैं लागी थी चूल्हे पे बाजरे की रोटी बनान। कैल मैं खेत में तै लाकड़ी लेके आई थी, म्हारे खेत में उसकी तूत की लाकड़ी पड़ी थी, घणी कटी हुई। फिर मैं एक लादड़ी ठा लाई थी, मखा अकेली थेपड़ी गोस्यां में सही है कोन बलदी, और ये बाजरे की रोटी बनानी पड़ै है, तो इस करके फिर मैं ले आई थी एक लादड़ी सारी शाम ने जाके लाकड़ियां की। और फिर मैंने चूल्हा बाल के कर दी थी तैयारी रोटी बनाने की। बाजरे की रोटी चूल्हे पर इतनी स्वाद लागै जमा बहुत घणी। तो फिर मैं लागी थी बनान और मीलू ने जाना था स्कूल में, तो फिर इस खातर पहला मैंने गेहूं की पो दी थी और फिर मेरी पो ली थी मैंने बाजरे की, दिन की भी और दोपहर सुबह की भी एक एक बार पो ली थी चूल्हे पे, क्यों हमने तो बहुत स्वाद लागे है। और ये देखो, विशेष जमा मेरे धोरै पाटड़ी पर जचा बैठा है और मैंने नू बोली, मासिया के लिए दूर है, तो हाथां नै नू करे है, भी ले सकूँ मैं। इन्हें नू भी बेरा भी सकना भी नू हुआ है। और फिर मैं बेलन लागी थी रोटी, और जमा मन्ने बाकी पौनी पानी तो इसी आवे है, लेकिन फिर भी काम तो चला ही लूँ हूँ मैं। बाजरे की रोटी, कोरा बाजरे की पोया करां मैं, गेहूँ नी रला करदे मड़े ये भी। पो के फिर मन्ने हाथां गेल बधा के फिर मन्ने डाल दी थी तवा के ऊपर रोटी, और तवा फिर मेरा गरम घैट हो रहा था, मन्ने डाल तो दी थी। ये देखो, विशेष जमा जचा बैठा मेरे धोरै पाटड़ी पे, इतना मा चला एक बलेगी सही, तवा गरम होगा, चल मखा पा तनो करूँगी। और ये देखो, जच के बैठा पाटड़ी पे, पैर के जूते जाते लत्ते लाते जमा। और फिर मैंने सोचा, चल म्हारी रोटी ने पलट के देखूँ। फिर मैंने पलटे गेल ठाई ना, रोटी तो काची रह रही थी, बाल बनी नी थी रोटी। तो फिर मैंने उल्टी ये छोड़ दी, मखा ना भाई ने दुबार तो सही ढाल सक लेने दे, फिर ठाऊँगी मैं इसने। और फिर मैंने सारी रोटी साइड दे बना बनू का सही आग बढ़ गई थी। और फिर मैंने अपनी डाल ली थी रोटी, शाम वाली सब्जी थी और मेरी रोटी थी और लासी का गिलास। खा पी के फिर हम लागे थे काम। और फिर आंगनबाड़ी आली आ गई थी, वो कह के आई थी भी राशन लिया विशेष का, तो फिर मैं राशन ले आई थी जाके, जो इसमें मिली थी प्रोटीन की चॉकलेट और ये गिरी, जो इसका मैं देखती हूँ कल ने के बनाऊँगी के नहीं गिरिया का। और फिर हो गया था शाम का टाइम और फिर मैंने प्याज छोक लिए थे और उस साथ में प्याज, दूध, रोटी बना ली थी और खा ली।